सेवालाल भगवान की। हे पृथ्वी तले पर रे। आहे ते चार लाल। येई तो जगे मारा। आहे ते चार लाल। एक सेवा जेता। तुका बामण लाल। बोलो सेवा जेता। तुका बामण लाल। काई लागी रे समाजना। भगतीरी गोळी। कना लागी रे समाजना। अरे भगतीरी गोळी। ये सेवालाल लागी रे। जगदंबा यारी। ये बापेन फसाई रे। जगदंबा यारी। जगदंबे मातोसरी की जय। सेवालाल भगवान की जय। तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। आज के आनंद की जय। याडी जगदंबी तोन मारो वंदन। जगदंबी तोन मारो वंदन। जय हो। मारो नंदन। ए काल जगदंबी तोन मारो वंदन। याडी जगदंबी तोन मारो वंदन। मारो नंदन। ए, कठे न लेगी ओ लंबा सपेरा। ए बाबा। जरुरी गावडी दारी तक सपेरा। लेगी ओ बापेन न सपेना, गोरुरी गौवा दारी तक सपेना। सारू मैया तोन मारो वंदना। मारो नंदन। कहा लेगी ए लाले नन सपेना। हे गोरुरी गावडी दारी कसा बेना। ओरे सारू मैया तोन मारो वंदन। फोटो फेर दे बी मारो नंदन। ए छोरा। फोटो फेर दे याडी। जय हो। मारो नंदन। कुण बणावचो बाटरो नंगा। कुण बणावचो बाटरो नंगारा। कोई पैदा हुआ क्या? पैदा होने भी वाला नहीं। कोई पैदा अब तक तो हुआ तो नहीं, पैदा होने भी वाला नहीं। जो पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम है सेवालाल। जो पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम है सेवालाल। वो भीमा थेमणी का बाल नहीं था, वो बंजारा के लिए लालो लाल भी था। कुण बणावचो भाटारो नंगारा, कोई पूजचो काई फुडेरो सीरा। कुण बणावचो भाटारो नंगारा, कोई पूजचो काई फुडेरो सीरा। लगाऊ भोग रे, लागा भोग याडी भोगे पर मारो। हो। नी तो कोई पैदा वेगेच? अबे ताणी छेनी। पैदा वेजाय। वेवाळ बी छेनी। जेन भाटा माईती आवाज फोडच। ओर नाम सेवालाल। उ लाल कसे सारू र? हाव। उ सेवालाल कोनी र? हा, पुरतीन बोल र। उ भीमा धर्मणीरोज बाल कोनी र? अरे, सेरे सारू लालो लाल र। सेरे सारू लालो लाल र। वोर नाम सेवालाल। वोर नाम तो सेवा। भाटारो नंगारा वजायो। भाटारो नंगारा। भाटा माईती आवाज फोड़ो। अन आपण? हा, वरो आवाज, वरो नंगारा वाज, दू, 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 दू वाज। काई कहू? आने वाळेन आन दू। धने वाळेन। धन दू। वांजडीन। बेटा दू। लंगडेन। टांग दू। आंधळेन। आकी दू। पण सरे रे चष्मा वाळा तू कला। हाव, मधुकर महादेव मीना माई 10 तारीख दू। ए, अबे तीस। काई? 10 तारीख कसे सारू? आपणे सोयाबीन कटा जाव आपसे। ए, काई करीची रो पिसान? हाव। ए, पिसा पिसा काई छेनी। काई करीची पिसान? पिसान पिसान काई करीची? तोन पिसान कामच छेनी। काई करीची वो पिसान? ये आलदारो जे केर सारू? तमार सारू। तू देश नी काई? म्हणजे तमार सारू म्हणजे शेत जगे सारू। अबे टांडेर बार जाय देश नी नी। म्हणजे? कतरा वेगळी कोण धकाव धकाव कीची। ए, हा। आजे तक? हा, हा। हा। आजे ताणी 1 रुपया सोडो कोनी, पासच शिल्लक मागीची नी। हे? काई बोलीची मी? अब वही बात है, अबे, केरी ढोलक्यार सोगन खान केरो छू, खोटो थोडी बोलालो। काई बे, काई छेनी, हा। वो सारू भजन केरो छ। काई रे? याडी जगदंबी ढोल। ए, वरुण आई तो गोरूरो वनमाली। आई तो गोरूरो वनमाली, तोडो पान रे वाटकी थाळ। बोल, बोल, बोल। वा, वा। आई तो गोरूरो वनमाळी, हे, हे। पान रे वाटी थाळ। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा। बेटे जेन दिनो रे भगतीरो साधन। जय हो। ओ सेवा भायान कतराई जर बलाये, वा, वा, वा। समुद्र सरीक शाई करिया, धरतीर कागद करिया, तरी वो सेवा भायार वर्णन कतन वेळो छेनी, ऊ जग तारू सेवा भाया। नानक्या से मुंडेती काई वर्णन वेळो। आवनी काई लहान कार्य छे काई वर। ई तो टकक टकक कस देखरो जेन 30% कळरी छन 70% तुला काय मेळच लागत। आवनी। ते लावतो मग एक फेर होऊ दे, मग मेळ लावतो मी तुमचं। सेवा भाया भाटा नंगारा घोरायो। भाटारो नंगारा घोरायो। पानेर थाळी वजायो। वजाय रे। काकरी झांजू धुरे शिरा भुंजो। वोर सारू। वोर आवाज निकलो भाटा माईती। काई रे? धू धू के नाको। के नाको। हाव। पचा? ई आपणो के नंगारा छी। ई नंगारा छ। ए डगा छी डगा। नंगारा छ? छेनी। काई क भाई छोरा? नंगारा केन कस? केन? जे पर ठोळी पडती वे जुने भजन नंगारा दू, दू, दू। वोर नाम नंगारा। वोर नाम नंगारा। आणि येर नाम? अबे ई कुट खाऊ डगा छ। कुट खाऊ डग्गा? पछ काई व्यवस्था छ का? कमी थाप पडच काई वापर रप, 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 रप। पण एक वात विचारे तीच काई? विचार मत। विचारच लेत। खूपच खोडियाल मनक्याची वात। भिया, तू ये नंगारान जवा अतरा बजेट रोची जको घरही वसोच वेगळे तार। येर थाळे झांजे देख रे चरे। आवाज देख। हा, वो सारू। ऊ नंगारा। ऊ नंगारा। ई डगास। ई डगा। ए डगा। ए डगा। दिशा तारीख लगा। कसेन? हमार 4 बजे हाट बाजार भगा रे डगा। काई बोलीची रे? 15,000। हा। 16,000। मन पुरे नी कर 16,000। म्हणजे? बाप कमावलो जो का? ए, काई बोल रोची रे? तो चावते 16,000। म्हणजे? अबे 1200 ती कबुलीची, 600 ती तोडीची। केना? पेटीम। काई करेवाळो छू सोबत ले जा। काई काय, बारा बजा खरा कोण काई, 4.5 एकर, 9.5 एकर कले ते काई करेवाळो छू। म्हणजे? 4.5 9 करली दोषीनी बोली तेर। अन 5-6 मन शिल्लक दो दाजी। काई क भाया चोरा? काई क म्हणजे? अरे हानू रेनी रे नी तू। हानू रजू। अबच काय तू फक्त 12 चालतो न। तू आज मार आखी मत सल रोजी। म्हणजे? बुढेपणाम तुला पावडर कसेन चावं? काई नखरा काई तमार सादा छ काई? म्हणजे? हाव। लगायत केर सारू। ए, सांभळाल ना? हा, भक्ती वळखी देता। वेगी, वेगी। तू आता तयारीती आयेची, मेकअप गेकअप करतानी कटिंग मटिंग करे, तू आयेची केर सारू जको हा वळख लिदे। वळख लिदे, वळख लिदे। हा, तू वेगो, तू वेगो। ओर सारू भजन सांभळ। हाव। सासो सासेरा। ए, सेरे सासे। ए, तुलसी देवीन लगाय रे ध्यान, देखो भूखो खामो गोरियान। ए, तुलसी देवीन लगाय रे ध्यान, देखो भूखो खातो गोरियान। ए बोल, बोल, बोल। माऊली, हाव। एका दिवसाची उपवास सहन होत नाही आपल्याला। आहा। एका दिवसात। वेगळी। लग्न झालं, झालं कोणासोबत? का? हाव। काय नफा त्याच्यात? हॅलो। बायको। हॅलो। आमनी रे, कळे की बायको करून नफाच काय? लयच घाटा आहे हो। किती वेळ मारला आतापर्यंत? हा? हे, आमच्या त्या म्हाताऱ्याला विचार बरं, आमचे लोक काय म्हणायचे, बैल झोडपावा तासोतासी, हा। आणि बायको झोडपावा तिसऱ्या दिवशी। बाकी म्हणत। अहो, जेवाय गिवाय काय ना, तुम्ही बी सोडू नका, कारण की फ्रेश राहते माणूस। हा, आणि आता ते एक वेगळंच आलं। काय हो? अहो, ते एक आता बो आला ना। हा। मुख्यमंत्री काय, शिंदे। शिंदे। आता या पूर्ण म्हणते शिंद्याच्या बहिणीच झाल्या। हा। आता उद्यापासून त्या शिंद्यालाही झोडतो दोन तीन वेळा। हा? हा। काय राजा, काय गर्दी आहे त्या सिटीमध्ये। बाप। मावन लोक नावडरे कोनी भिया। मनक्यान धक्को माररी छन। मनक्यान वो म्हणून लागरी छे, 200-300 रे, म्हणजे 2-3 हजार काय, हजार जण उळे, उळे, उळे रे। हा। सासो सासे। सासे। ए, जन्मेन आए तो सत्य अवतारी, वेगो कुंवारो रे, वेगो ब्रह्मचारी। आई तो सत्य अवतारी, रेगो कुंवारो रे, रेगो ब्रह्मचारी। बोल, बोल, बोल। ए, सासो सासे देवी। बाबला। ते आमच्या रामराव महाराजाला कळालं हो देवा। हाव। आमच्या रामराव बापूला कळालं। काय रे? नकोच म्हणे यायच्या माग। हावनी, हावनी। हा, असाच राहिला। हाव। बिगर लग्नाचा आणि त्यानं अन्न बी खाल्ला नाही। वा, वा। हा, एवढा कठोर भक्त होता ते। हाव। हा, त्याला म्हणतात संत। वा, वा। मोय बजेट तेच होतं। हा। काय वाया कळलो कोनी, वाया किती तो झडपेश्वरी हो, पण ठीक छ। अब रातभर नाम छ। हा। भजनच वेवाळो छ। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी मिळण्यासाठी। मनक्या गिनक्यान माणुसकी गिनुसकी मार भजनेती आयेनी। आबा। फक्त मार भजन कशे सारू छ? भजन पूजन कशासाठी? फक्त 3-4 घंटे मनोरंजन करण्यासाठी। पण काय देवे गिवेर काही कळेनी। हा। वर सारू, ये तीन भाई छ, हा। आणि यांदून याडी काई छ बाप? मतारा गेला। अब याडी बापेर तो केर गरज छेनी, छेनी, छेनी। पण बेटेर सारू भजन छ। वा रे वा वा। याडी बापे सरीको देव मत गाई। ए 9 मिना रे छोरा, ए जवान, ए जवान। 9 मिना रे बेटा तोन नऊ दन, याडी कीदी रे पेटे मा जतन। ए बाबा। 9 मिना रे छोरा तोन नऊ दन, याडी कीदी रे पेटे मा जतन। बोल, बोल, बोल। ये देवे सरीको रे देव महाराज गाई लागे बा। आई दारो, आई दारो, आई दारो, तिरे चलदा, तिरा दावर बागे बा। ए कोडी कोडी रे, ए मामा, ए जवान, ए वो दिन याद करो। कोडी कोडी रे ऊ बाप जोड़ो धन, भूको रे ताणी रे काड़ो धन। कोडी कोडी बाप जोड़ मेले धन, भूको रे ताणी रे काड़ो धन। ये देवे सरीको रे रे, मला जगाई जागे। ई याडी काशी बाप पंढरपुर। बरोबर। सेवा करलनी रे वंदूर घर। शाबाश। येंदूर पक्षा मोठे देवत छेनी रे। जगेम छेनी जगेम। आणि ये याडी बापेर जर सेवा न करते वियो, हाव नी। तो तमार 13वी न 5वी काई कामी साहेब? 13वी 5वी करन उपयोग काईच? छेनी, छेनी। हा, अब तीन भाई छो तम, हा। मामा, तीन भेन, एक जीवत छेनी। हा, कथा ये चालू छे पर रमेश पांडुरंग राठोड, रामापूर तांडा यांच्यातर्फे 101 रुपये। धन्यवाद। चालू छे सुरुवात। मामा, हा। भेन एक छ, हा। भाई तीन छो। हाव नी। भेन जीवत छ। हा। विनंती छ मार। काई छ? खर जर तार याडीन श्रद्धांजली जर अर्पण करेर विये, हा। आणि भगवंते ठिकाणी तार याडीन जर जागा चावती विये, बरोबर। फक्त एकी भेनेती टाळो मत खाओ, हा। ई 13वी 5वी पावचन तो पाहिजे। शाबास। भेन मांगेनी, भेन मांगेनी, धन दौलत रे। ओन चायेनी, ओन चायेनी, तर धन दौलत रे। ओ भेन काई मांगेवाळ छेनी, छेनी। धन मांगेनी। दौलत मांगेनी। फक्त मांगरीच काई। हा, फक्त और प्रेमेरो बोल चारोच रे वीरा। फक्त प्रेमेरो बोल चावच। बस, बस, रसाळी आणि दवाळी। फक्त रसाळी न आणि दवाळी न। ओ, काई केरीच नी तो। काई रे, काई? बंगला चायेनी वीरा, चायेनी माळी। माता रे मना भारी रे साळी। खाली फोनेती, खाली फोनेती भेनेन बोलले रे। मारी कनती आवाज। कसो? दी गळा रच। हावनी। तोन काई मालम छ? म्हणजे? तोन काई मालम छ? दी आवाज को काय रच? दी आवाज रच, मन मालम छ, तू काई छ। केर काम छ। हा। वंदूर पामण आव जायत, वंदूर भाई, भोजाई, वंदूर कोई आपसवाडेर आव जायत। आपल्याला पूछेच नाही। वो कोकिळाच वे जावच। हावनी। काई? वंदूर पामणे कच, या भिया, कतरा दिने बाद आयची रे बापू, तार तबियत आछ काई रे? ए भिया, अरे। मन काई केरोस बापू तू? बाई मन क्या कर? अन वो अन आपणे छोरान गचपच के दिया। काई? ए बाबू पिंट्या। हा। जो मासा आवगो तो पावभर बायलर लिया। आपणेन पूछेच नी। पूछेच नी। हा, हा, वंदुर बापड़ेन बायलर खरा दिया। अन 15 एक दिन जरा आपणो मासा आ जाय, तो आपणेन केई नी पछो बायलर ला करताणी। हानो छेनी नी तो। आपणेन आताणी पण पामणे हुंडान किय। हा। मन सुसे दनी पच्च काई रांदेर छ, आटो रांद। वसो छेनी नी तो। हा। अनुभव आले अंगा। बरे बाबा। तोच जगाला। सांगा। मार साळी आई, ये 25 एक दन वेगे, एक महिना को। हा। मार साळी पामणी आई। आवगी। अन मार नलवेरी याडी, हा। कोकिळा। हावनी। आओ। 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 ए, मदिया। ए, बोली रे। मदिया कशी की? आओ। आओ। सांभळो का ए बेरो। ए बेरो, बेरो। ए मासी, तमारे एवढी कोचो बेरो। कच। लाडेती कच। कच, कच काय मासी? कोणी खरो खरो केन का? कच गडा एवढी कच। अरे मासी, ही काई बीमारी छ मालकेन, बेरो का कोचो तम? लाडेती कच नी रे। अरे म वोन दिकारो हिरेर हिरो, हा। तरी मन बेरो केरी। हावनी। मको काई? काई? पूजा आईच मको आरती होवाळा। हावनी। कोनी? तनी म केरी ती, हा। का नाही तो पूजा आयनी। आयनी। अन आवगीच, हा। अन जस तस नांदेडेती साडी म बोलली आऊचू। ल्याऊचू। अब देव। हा। म काई केरी ती? हा। काई? म केरी ती, म आऊ। मको चाल। गे। हा। अब काई की मामा खरो खरो सांभळीन तर। जस। तस। मग कोरेन को। दादा म्हणलं, जशी तशी साडी काढ 60 एक रुपयाची। बराबर। अरे, 60 रुपयाची साडी अंगावर बायकोच्या पडल्या बरोबर। आहा। अहो काय राजा, जसं काय इंगोळच चावला। कशी म्हणायची? ए, आवडा पम्मा मत मको। दादा मग 700-800 रुपयाची साडी काढ। काय सेवा भाया खेळ किदो रे बाप। म्हणजे? मनक्या वेगोर तू। म्हणजे? तू जरा बाहेर येऊन राहतो, कचरा कर होय वाळा ऍक्शन कर, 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 कर। मग? हा। ए, नीतू, हाव। नेमकाच, हा। 700 रुपयार साडी दरायो। दराय। पण मग मार मनेन विचार किदो। काई? बाई जवळ नखरे किती असतात? 36। 36। हा। मग गडी कसा लागल? कोईच मत बोलू तो। गडी कसा लागल? 72 खोड्या लागल। हा, 36 दोन्ही, 72। वो 36च नखरा र, पण मग 72 खोड्या रू। वा, वा। चालताणी एकडीच बसार दिनो, हा। आणि मोबाईल काढ लिदो। भेनेन बलार ताकद करो तू ताकद आणि भेनेन बलार अक्कल। वा, वा, वा। भेनेन बलार अक्कल। मस्त। फोन लगाय मार मोठी भेनेन, बाई। हो। तार भाईरो काई खरो छेनी, मग लोईर उलटी वेगी मन। आणि जत्रा तोन फास्ट तू आवचो ओतरा आजो। भेन दिले परेर साडी देखली। भाईन लोईर उलटी वेजाय पण वोन चायेनी तार धन दौलत। ए बॉबी, ए विराट। ए, भेनेन काई छेनी साळीन पोळी। भेनेन काई छेनी साळीन पोळी। भेनेरी आत्मा धक धक बाळी। केताणीन, मोदी केताणीन गळो दारो धरी रे, रे। ए वीरा, ए मोदी, ए। हो, याडी। बापेरो जर महत्व कळतो विय तो केन, हाव। ये बेटी जे मारी भेनेन। वा, वा, वा। आणि याडी बापेर त्रास वेद आणि ऊ भेन कच। काय रे? काई किये रे विजू, ऊ हाय नी तू? काई कच? ऊ भेन भारी कच रे। आचो कच। हे वीरा, हो। दोई जणा घर ओर गे रे वीरया। ए याडी तार काशी बाप पंढरपूर रे, याडी तार काशी बाप पंढरपूर, याडी तार काशी बाप पंढरपूर। मारी याडी बाप दोई भूके मरो। ए वीरा, ए बेटे मातेरा। देवाला तो नाही आणू लागो। हो, हो, हो। अबे थोडी जे बोलो, आछे आछे विचार साधू संतेर, कोई शब्देती अपशब्द वेगो विय तो मारो। अतरा शब्द जर खर्चा गो विय तो ओन माफ करियो, असा अपेक्षा व्यक्त करतानी आताच विषयेन विराम करू छू। जय सेवालाल, जय जेतालाल, जय गोर, जय गोर, जय नाईक।